बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे खबर 36 के। छत्तीसगढ़ के धमतरी जिला म जल संसाधन विभाग के कोड नंबर 2, कोड नंबर 38 अउ कोड नंबर 90 के द्वारा पूरा जिला भर म करोड़ों के लागत राशि ले निर्माण कार्य करे गए हे, जेकर वर्तमान म स्थिति का हे, तेला बारी-बारी ले आप मन ल दिखाबो। आज जेन निर्माण कार्य होए हे, वो ह ग्राम पंचायत तुमराबहार, विकासखंड धमतरी म कराए गए हे। जल संसाधन विभाग कोड नंबर 90 के द्वारा 49,86,000 के लागत ले स्टॉप डैम बनाए गए हे। जब निर्माण कार्य के जानकारी ले बर हमर रिपोर्टर जल संसाधन विभाग कोड नंबर 90 के कार्यालय पहुंचिस, तब विभाग के अधिकारी ए के पालरिया ह बहुत व्यस्त हंव कहिके मुलाकात नइ करिस, जेकर बाद धमतरी कलेक्टर रजत बंसल ले मिलके स्टॉप डैम के गुणवत्ता ले अवगत कराइस। ये स्टॉप डैम बने ले गांव वाला मन ला का फायदा होवत हे अउ का नुकसान, येला जानबो हमर धमतरी रिपोर्टर चंद्र प्रकाश सिन्हा ले। आज हमन आहन धमतरी जिला, जहां जल संसाधन विभाग के द्वारा जल संसाधन विभाग में कोड नंबर 2, कोड नंबर 38, कोड नंबर 90 के द्वारा पूरा जिला भर में करोड़ों की लागत से निर्माण कार्य करे गए हे, जेला कई आदमी ला ये निर्माण कार्य की जानकारी भी नहीं है। आज हमन पूरा ये जो कोड नंबर 2, कोड नंबर 38 और कोड नंबर 90 के द्वारा जो पूरा जिला भर में विकास कार्य करे हे, जो निर्माण कार्य करे हे, वो निर्माण कार्य के पूरा लिस्ट निकाले हन और बारी-बारी से आज वो निर्माण कार्य की वर्तमान स्थिति का हे, एला हमन दिखलाबो। जहां ग्राम पंचायत तुमड़ाबहार में बगदही कोना के नाम से एक जगह है, जहां स्टॉप डैम के निर्माण करे गए हे। आज हमन आप मन ल दिखलाबो कि ये स्टॉप डैम के वर्तमान स्थिति का है। आप मन ल बता दूं, आप देख सकते हो, ये जो स्टॉप डैम, आप देख के अंदाजा लगा सकते हो कि एकर लागत राशि का है। जब हम आप ला बताबो कि एकर लागत राशि, तो आप आश्चर्य में पड़ जाहू। आओ, हम आप मन ला दिखलाथन कि ये जो लागत राशि, जेकर सूचना पटल बोर्ड टांगे हे, ओमे एकर लागत राशि का है। और तुमड़ाबहार विकासखंड धमतरी में कार्य के जो नाम है, वो बगदही कोना स्टॉप डैम के निर्माण यहाँ कार्य करे गए हे। कार्य के जो लागत राशि है, वो है 49,86,000 रुपया। और कार्य जो प्रारंभ होए हे, कार्य प्रारंभ जो दिनांक है, वो है 9/3/2019। एमे कार्य समापन के तिथि भी नहीं डाले हे। और एमे जो मजदूरी लागत है, जो श्रमिक लागत है, वो 9,54,000 रुपया। और एमे जो मटेरियल के जो उपयोग करे गए हे, सामग्री जेकर उपयोग करे हे, वो है 39,83,000 रुपया। अब आप हमन दिखलाबो कि ये जो है 49,86,000 के लागत से जो स्टॉप डैम बनाए हे, ओकर अभी वर्तमान स्थिति का है, ओकर गुणवत्ता कैसन है, एला आप मन ला हमन अभी दिखलाबो। ये आप मन देख सकत हो, ये जो है स्टॉप डैम में पानी रोके बर जो तटबंदी जो बनाए गए हे, तटबंध में न तो एमे मुरुम डाले गए हे, ना है सीमेंट से जो पिचिंग करना रहिसे, सीमेंट से भी पिचिंग नहीं होए हे। आप देख सकते हो, ये मिट्टी है, मिट्टी से पूरा करे गए, जैसे पानी गिरही, पूरा मिट्टी जो है ये बोहा जाही। ये आप देख सकते हो, यहाँ भी जो है तटबंध में केवल यहाँ तो मिट्टी भी नहीं डाले गए, यहाँ कम से कम मिट्टी तो डाले हे, एमे मिट्टी भी नहीं डाले गए, केवल पत्थर डाल के इसे पिचिंग बर छोड़ दे गए हे। आप वो पार भी देख सकते हो, वहाँ भी जो पिचिंग के काम होना है, पिचिंग के काम में भी बस पत्थर से पिचिंग कर दे हे, ओमे जो मुरुम डाल के वहाँ जो सीमेंट से पिचिंग करना है, वो काम नहीं हो पाए है। ये आप देख सकते हो, यहाँ जो है स्टॉप डैम में पानी निकासी के लिए जो गेट है, यहाँ पानी रोकना है, पानी छोड़ना है। यहाँ गेट में जो पानी रोके के जो लगना चाहिए, यहाँ पट्टी जो लगना चाहिए, पट्टी भी नहीं लगा है, पानी ऐसने पूरा खुला है। यहाँ एक, दो, तीन जो है, यहाँ गोड़ा के यहाँ निर्माण करे गए हैं। तीन गोड़ा में, कोनो गोड़ा में भी एमे पानी रोके के जो पट्टी लगना चाहिए गेट, वो नहीं लगा है। ये स्टॉप डैम जो बना है, लेकिन जो किसान मन ला एकर फायदा मिलना चाहिए, वास्तविक फायदा नहीं मिल पात हे। अगर कम वर्षा होत हे तो पानी ऑटोमेटिक इसी हाल निकल जावत हे, तो जो फायदा होना चाहिए किसान मन ला, वो फायदा नहीं मिल पावत हे। आओ, तुमड़ाबहार के एक किसान यहाँ आए हे, जेकर आसपास अब जमीन लगे हे, वो बियासी करे ला आए हे, मोहन मरकाम, ओकर से हमन चर्चा करबो कि ये पुल बने से गाँव वाला मन ला सिंचाई के लिए फायदा होथे कि नुकसान होथे, ये पुल बने से का का फायदा होथे अउ का नुकसान होथे। पहली पानी जात रहिस, तेमे रेती पटात रहिस, वही रेती पटा जाए। हाँ, वही ये पुल ह बने, कब से बने हे यहाँ? ये एसो अभी बने। 2019 में बने हे। हाँ। और ये जो जमीन है सामने जो लगत है, ये वन विभाग की जमीन है कि घास जमीन है? वन विभाग। वन विभाग की जमीन है। हाँ। तो पहली जब बरसात होए तो पूरा माटी मन बोहा के आ जाए। हाँ। अब जैसे पुल बने से तो माटी में आके फिर रुक जाही है पुल करा। हाँ, रुक तो फिर जस के तस फिर हो जाही वह। हाँ, हो जाही। अब यहाँ जो फिर गेट जो में लगाना चाहिए पानी रोके बर, वो लगे नहीं है। नहीं लगे। तो एकर से फायदा होथे कि नुकसान होथे? फायदा तो नहीं होथे। फायदा मतलब ना नुकसान होथे, ना फायदा होथे। मतलब एकर से कोई फायदा नहीं होथे, ना नुकसान भी नहीं होथे गाँव वाला मन ला। नहीं होथे। केवल शासन के पैसा के बस बंदरबाट भर होत हे। हाँ, बंदरबाट। अभी हमन गांव म हन, गांव में तुमड़ा बहार के ग्रामीण मन से चर्चा करबो कि जो बगदही कोना में जो चेक डैम बने हे, वो चेक डैम बने से गांव वाला मन ला का फायदा होत हे? कुछ फायदा नहीं ना। कोई फायदा नहीं है। जैसे अब पहली बने रहिस हे, अब पहली नहीं बने रहिस हे, तो का रहिस हे, अभी बने के बाद में का ओमे है, मतलब नुकसान है कि फायदा ओमे? ओमे नुकसान भी नहीं ना, फायदा भी नहीं। हाँ, हाँ, मतलब शासन के पैसा बर के बस बंदरबाट होत हे। बंदरबाट होय हे, नहीं बोला ऊंचाई करना रहिस ना। ऊंचाई करना रहिस हे। हाँ। तो एकर लिए विभाग के जैसे आथे अधिकारी तो गांव वाला मन से चर्चा करथे नहीं हो? चर्चा नहीं करे, वो बाहरे बाहर होए काम। बाहरे बाहर अपन काम करथे, वहाँ से चले जाथे। हाँ। ग्रामीण मन से कोई सलाह मशवरा नहीं ले। शुरू में एला भर देखा भर दे जगह ला। अच्छा, जगह ला, जगह एकर बनना है कि। अच्छा, अच्छा। ओकर बाद में कोई सलाह नहीं लेही ना। गाँव वाला मन से कोई सलाह नहीं कोई सलाह नहीं लेही। डायरेक्ट काम करे हैं बाहरे बाहर। हाँ, हाँ। शुरू में काम है, भला दिखा भर दे हमन। वो जगह ला। जगह ला एकर ऐसे बनाना है कि। हाँ, हाँ। अभी जैसे वो के लाख के लागत से होही, कतना राशि के लागत से बने होही वो जो पुल, जो चेक डैम हे ते ह? अब राशि ला तो मोला पता नहीं है अभी। वो कतना के लगथे जो बने चेक डैम ह वहाँ? चेक डैम ह? हाँ। वो का लगभग वही, ये तो हर ऐसे देबे तो कतरो पैसा खो दे। हाँ, हाँ। हैं? लेकिन आप मन भी जैसे अनुभवी, आप मन किसानी करत हो, किसान मन ला भी एक अंदाजा रथे, जब अपन निर्माण कार्य करथन, तो कतना के लगथे वो जो चेक डैम बनाए ते ह? चेक डैम ना लगभग हो जाई 10-15 लाख के। 10-15 लाख के। हाँ। लेकिन आप मन ला बता दो सियान, जो चेक डैम में जहाँ सूचना पटल बोर्ड टांगे हे ना, हाँ। ओकर लागत राशि डाले हे 49,86,000 रुपया। हाँ। कुछ नहीं, वो जीरो है। जीरो है, कुछ नहीं काम जो है। कुछ काम नहीं। हाँ, हाँ। बाकी लेबर ला कुछ फायदा मिलिस, काम करिन त। अच्छा, जो बेरोजगार रहिस हे, जो मतलब काम मिलिस वहाँ? काम मिलिस। रोजगार गारंटी में। हाँ, रोजगार गारंटी में। जो जितना रोजगार गारंटी में वो मन हे करिन ना, देहे परसेंट पैसा, तो ओकर ज्यादा वो अपने में खा रही। विभाग के अधिकारी मन ह। विभाग के अधिकारी मन। काबर उहू में ऐसे हे सियान कि जो बोर्ड टांगे हे तेमे 9 लाख कुछ रुपया के तो श्रमिक लागत बतावत हे, और जो ज्यादा राशि हे, 39,83,000 या 86,000 रुपया के तो सामग्री बतावत हे। हाँ। और वहाँ सामग्री के कैसे लगत हे? 39 लाख के लगत हे सामग्री ह। कुछ नहीं, कहाँ रही? बाहर से पथरा आनती, बाहर से कहीं आनती, तो और समझ जाती। तो ये पथरा मन कहाँ करे मन हे? ला हे, बाकी एंड साइड जाने जी, कटिने छानी आने बर। हाँ, हाँ। और बाकी इतना वो जितना लागत होना रही, ततना नहीं लगी ना। नहीं लगे हे। पत्थर मन भी बेसाइज, बेसाइज, जिसने मतलब टुकड़ा टुकड़ा वाला। हाँ। हाँ। तो एमे गाँव वाला मन का चाहत हे? गाँव वाला मन ये चाहत रहे कि वो डैम ऊंचा ही होना रहिस हे। डैम ऊंचा होना रहिस हे। ऊंचा रहिस हे। हाँ, हाँ। जे नाली नहीं निकाल, नाला में तो ये 24 घंटा अभी 12 महीना अभी बरसात पानी रही। हाँ, हाँ। ओमे आज वो पानी नाली ला गिरात हे। वही मऊ गिरावत वही मऊ गिरात हे, जिहाँ पानी ते मऊ गिरात हे। हाँ, हाँ। जबकि ये जो जेन सिंचाई से वंचित हे, वो किसान मन ला फायदा मिलना रहिस हे मैम। हाँ। तो वो फायदा नहीं मिल पात हे। मिलत हो। हाँ। यदि जहाँ पानी तिहाँ गिरात हो। अच्छा, अच्छा। ये है। नीचे में पानी है, ओकर बाद ऊपर पर नाली आन के वो नीचे वाला खेत में फिर गिरात हो। हाँ, हाँ। तो कहाँ फायदा हो? 5 पैसे नहीं कहते का, और घाटा है फिर। और नुकसान है, लेकिन फायदा नुकसान नहीं है। नुकसान नहीं है। जब वहाँ पानी कोई क्रॉस हो जाए ना, तो बाहर जाने तो गिरात पानी है। हाँ, हाँ, हाँ। डैम बने हैं, वो चेक डैम बने से गाँव वाला मन ला फायदा होथे कि नुकसान होथे? फायदा तो नहीं है, नुकसान घलो नहीं है लेकिन। मतलब ना फायदा भी नहीं है, नुकसान भी नहीं है। हाँ। तो जे हिसाब से वहाँ चेक डैम बना है तो ओकर फायदा नहीं मिल पात है। हाँ, नहीं मिल पात। वो जस के तस वैसने पहली रहिस तइसने जे है। हाँ, वैसने से। ये जो आपके यहाँ बने हैं, जो बागतरी कोन्हा में, वो जो चेक डैम बने, स्टॉप डैम, ओकर से गाँव वाला मन ला फायदा होथे कि नुकसान होथे? अब फायदा भी नहीं है और नुकसान भी नहीं है, ऐसे दोनों ही है। फायदा भी नहीं, नुकसान भी नहीं है। हाँ। जैसे पहले किसान मन ला रहिस, वैसने आज भी है। हाँ, वो बने से कोई फर्क नहीं पड़त है। हाँ, हाँ। सिंचाई के लाभ जो मिलना चाहिए, वो नहीं मिल पावत है। हाँ। अच्छा, अच्छा। एकर लिए विभाग के अधिकारी मन से चर्चा होइस कि नहीं होय गाँव वाला मन के? हाँ, नहीं होय। नहीं होय हे। आथे अपन बना के चल दे विभाग के अधिकारी मन ह। ये तो रहिस हे तुमड़ा बहार के ग्रामीण, जेकर मन से हमन चर्चा करेन कि ये जो चेक डैम बने हे, स्टॉप डैम, एकर से गाँव वाला मन ला का फायदा होथे। लेकिन गाँव वाला मन बताइस कि ये चेक डैम बने से ना तो गाँव वाला मन ला कुछ फायदा होथे, ना नुकसान होथे। जेन स्थिति पहली रहिस हे, वैसने स्थिति आज भी है। मतलब जे चीज के लिए ये चेक डैम बनना रहिस हे, जेकर फायदा किसान मन ला मिलना रहिस हे, वो फायदा किसान मन ला नहीं मिल पात हे। किसान मन वो सिंचाई से वंचित हे। धमतरी जिले में विशेष रूप से जितने सिविल काम हो रहे हैं, उसमें गुणवत्ता युक्त काम हो और उसमें जो भी सुविधा हम लोगों को देना चाह रहे हैं, वो एक गुणवत्ता से मिले और जो टेक्निकल सैंक्शन जिस प्रकार से दिया गया है, उसके तहत काम हो। इसके लिए हम लोग एक विशेष अभियान चला रहे हैं। जितनी भी शिकायत हमारे पास अभी आई हैं, जो पुराने काम थे, मोस्टली उसमें कोड 90, कोड 38 और कुछ अन्य विभाग की रूर्बन की भी शिकायतें कुछ थी सिविल कंस्ट्रक्शन को लेके, उस पे हम लोग जांच कर रहे हैं, अलग-अलग तरह की समितियों से उसकी जांच करा रहे हैं और हमारा पूरा प्रयास ये है कि जो निर्माण काम है उसको ठीक करके उसमें आगे बढ़ाया जाए और यदि कोई ऐसी गलती पाई जाती है जो ठीक नहीं हो सकती तो उसमें संबंधित अधिकारी पे हम कार्रवाई करेंगे। मोर सहयोगी दुर्गेश साहू के साथ मैं चंद्र प्रकाश सिन्हा, न्यूज़ 30।